वतन आहे असांखे रूह ते पातल, असां लाइ सिंध वतन आहे असांखे रूह ते पातल, असां लाइ ॼण बदन आहे इहा ई आ ज़मीं मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। असां लाइ सिंध वतन आहे असां लाइ सिंध वतन आहे, असां लाइ सिंध वतन आहे। इहा ई बेश्त मुंहिंजी आहे, इहो ई बाग़दन आहे, इहो आहे अंदरि मुंहिंजो, इहो दिलि देस मुंहिंजो आहे। बिना जंहिंजे उघाड़ो मां वतन ई वेस मुंहिंजो आहे। चवीं थो जिस्म मुंहिंजे तां इहो तूं वेस लाहींदे, करे लीड़ूं लिङनि जूं तूं बदन मुंहिंजो विराईंदे, कंदे टुकड़ा मोहब्बत जा नवां नक्शा बणाईंदे, इहे नाटक रचाईंदे, लिकी जे वार करणो अथई असांखे रूह पंहिंजे खां, अगरि जे धार करणो अथई अची कयो खून जो दरिया, अवल सो पार करणो अथई। इहे बहरूप ॼाणो था, इहा रग रग सुञाणो था, न कोई दीन तुंहिंजो आ दिलीअ जा ठग ॼाणो था। सदा तूं नाव जो नौकर, मिटीअ जो मान छा ॼाणे, अंदरि जा द्वार खोले तूं करण में मान छा ॼाणी, ॾियनि जे जीअ में जायूं इहे अहसान छा ॼाणी, इहे अहसान छा ॼाणी। न को आहे वतन तुंहिंजो, न का आहे मिटी तुंहिंजी, सफ़ा तारीख़ गारनि जा इहा दिलि जी घिटी तुंहिंजी, लिकी तूं वेहो लंडन में निभाए नांग सां रिश्ता, वॾनि तुंहिंजे सदन खां जे कया पे नांग सां रिश्ता, मुहाजर सोच तुंहिंजी आ सदाई जारुली आहे, इहा हिजरत नसीबनि में अज़ल खां ई लिखी आहे, सदा तो लज लालच ते विकी आहे, विकी आहे, ग़ुलामीअ खे गिचीअ में तो सदाई हार जीअं पातो, कॾहिं तो मीर ग़ालिब खे किथे हो प्यार जीअं पातो। सचल जो सुंग छा आहे, लतीफ़ी लात छा ॼाणी, संदन पुरनूर आसण में रही का रात छा ॼाणे, सिकनि था ओ सुम्हण वारा ॾुखनि जी ॾात छा ॼाणी, गंगा जमुना जे पाणीअ सां निभायो कोन तो नातो, सिंधुअ जे जल ते जीअंदे सिंधुअ सां वेर तो लातो, सिंधुअ जो पीउ आ मुंहिंजो, सिंधुअ जा माउ वांगुरु आ, गुलनि जहिड़ा बचा जनमे, सिंधुअ जा वाव वांगुरु आ, असां का थञ तूअर जी
न पीती आ न पीअंदासीं सदा ममता जी झोलीअ में जुगन जा जुग जीअंदासीं उतर थर लाड़ ऐं काछो इझो पिया ॼण गिचिया तुंहिंजे ढंढूं ढोरा सिंधु सागर वतन जा वण गिची तुंहिंजे जॾहिं ही विज जावांगे तिखी का डोड़ थी ईंदा हज़ारे ऐं लखें हिन अॼु कॾहिं ताईं ईंदा कलाची कुन पयो कंबंदो जॾहिं गज गोड़ थी ईंदा उहे नक्शा बि तुंहिंजे लाइ गिचीअ जो नोड़ थी ईंदा वतन जी राह रेटीअ सां खिली खेड़े सुम्हण वारा लहूअ जी लाल लोइन में उहे झेड़े सुम्हण वारा मिटीअ खे ॾेई मथां पंहिंजे वतन वेड़े सुम्हण वारा वतन में साह जिन जो आहे वतन जिन जो बदन आहे वतन जो जिन पढ़ियो कलमो वतन तिन लाइ कफ़न आहे वतन तिन लाइ कफ़न आहे असां लाइ सिंध वतन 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 आहे।